धनकर भो महेश्वरा वाजवाणी सर्वजीव सर्व
संसाररक्षकः देवकर्ता ब्रह्मकर्ता वशिष्ठो ब्रह्मपालकः जगदपति सुराचार्यो जगद्व्यापी जितेन्द्रियः महामूर्ति विष्णुमूर्तिर्महाबुद्धिपराक्रमः सर्वावीर्याधिकारी च द्रष्टा वेदपतिष्ठदा सर्वजीवश्च जीवश्च गोपिकामरुदाम्पतिः धनाशनः कामदेव कामपालकामाङ्गकामवल्लभः शत्रुराजकृपाचिन्नकृपाणो परमेश्वरः देवत्रातदेवमाता भ्राता बन्धर्पितासकः बालवृद्धस्तनोरोपेयो विश्वकर्मा बलोबलः अनेकमूर्ति सततं सत्यवादी सदाकरिः लोकब्रह्म बृहद्ब्रह्म स्थूलब्रह्म सुरेश्वरः जगद्व्यापी सदाचारी सर्वभूतस्थभूपति गर्भपालचित्रनाथो रतीशो रतिनायकः बलि विश्वबलाचारी बलदो बलिवामनः धर्मराजचन्द्र परमा परपालकः आकारादि मकारान्तो मध्यविभूषणः मल्लिकामालधारी जाति ज्योतिप्रियः सदा बृहत्पिता महापिता ब्राह्मणो ब्राह्मणप्रियः कल्पराज खगपति देवेशो देववल्लभः परमात्मा बलो राज्ञ माङ्गल्यं सर्वमङ्गलः सर्वबलो देहधारी राज्ञं च बलदायकः वनपालकः सत्त्वं रजस्तमोबुद्धिरहङ्कारपरोऽपि च आकाशं सर्वे सोमो धरित्री धरणीधरः निषिद्धो योगनिद्रश्च कृपालो देहधारकः सहस्रशीर्षाश्रेष्ठो नित्यलिप्तो निरालय हस्तहस्ता च धाता च सद्यदिक्केदिपालकः स्वयंभूत कृष्णवर्णो वनप्रियः कल्पद्रुमपादपाली कल्पकारी प्रेमवी देवानन्दगुरु सर्वदेवरूपो नमस्तुतः निगमागमचारी च कृष्णगम्याचयन्त्यः नारायणो नराणाञ्च लोकानां प्रभुरुत्तमः जीवानां परमात्मा च जगद्वन्द्यपरो यमः भूतवाजी परोक्षश्च सर्ववाजीकराश्रयः भागीरथो मनोबुद्धिर्भवभृत्यपरिचितः संसारत्रयीति संसारगच्छतः नानावर्णधरो देवो नानापुष्पविभूषणः अन्तर्ध्वजो ब्रह्मरूपो गिरिवाजीगणाधिपः मायाधरो वर्णधारी योगी श्रीधर हरि महाज्योति महावीर्यो बलवास्तवोद्भव भूतकृद्भवनो देव ब्रह्मचारी सुराधिपः देव सुरेश्वरः अष्टमूर्तिर्धर्मरुद्र इच्छामूर्ति पराक्रमः महानागपति चैव पुण्यकरणानपस्तरः दीनभो दीनपालश्च दिव्यसिंहो दिवाकरानन्दभोक्ता च वीरभोक्ता पुरोपरः मन्ददो ज्ञानदाता च सर्वदाता पुरो हरि परद्धि परमा धर्माच सर्वधर्मनमस्कृतः क्षमादिष्टदयादश्च सत्यदा सत्यपालकः संसारी केशिनीवासी च नासिको दुष्टनाशनः पाण्डव प्रीतिदृष्टिव परमापरपालकः जगद्धाता जगत्कर्ता गोपगोपलवत्सलकः सनातनो महाब्रह्म फलद कर्मचारिणां परमानन्द परब्रह्म परमेश्वरः शरण सर्वलोकानां सर्वशास्त्रपरिकृत धर्मकृति महाधर्मात्मा धर्मवास्तवः मनकर्ता महाबुद्धि महामहि महादायकः भूर्भुवस्व महामूर्ति भीमो भीमपराक्रमः पञ्चभुवो भूतात्मको देवो पञ्चमूर्तिपरात्परः विष्णुकारो विष्णुगर्भः